जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। ब्रेक के बाद खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। आबकारी अउ उद्योग मंत्री कवासी लखमा अपन एक दिन के दौरा के दौरान राजनांदगांव म सजग प्रहरी युवा मंच के तत्वाधान म आयोजित जिला स्तरीय मेधावी छात्र प्रतिभा सम्मान कार्यक्रम म शामिल होइस, जिहां 83 छात्र छात्रा मन ल स्मृति चिन्ह देके सम्मानित करे गइस। कार्यक्रम के दौरान स्कूली लइका मन छत्तीसगढ़ी नाचा के आनंद उठाइस। राजनांदगांव के बलदेव प्रसाद मिश्र स्कूल के शहीद विनोद चौबे मेमोरियल ऑडिटोरियम बसंतपुर म सजग प्रहरी युवा मंच मन ह एक जिला स्तरीय मेधावी छात्र प्रतिभा सम्मान कार्यक्रम रखे रहिस हे, जेमा आबकारी अउ उद्योग मंत्री कवासी लखमा ह पहुंचे रहिस हे। कार्यक्रम के शुरुआत अरपा पैरी के धार गीत ले होइस हे। कार्यक्रम म 10वीं 12वीं म अपन जिला म टॉप करइया 39 लइका अउ राष्ट्रीय खेल म 49 लइका मन ल स्मृति चिन्ह देके सम्मानित करे गइस। हमारे कांग्रेस पार्टी का सरकार, भूपेश बघेल मुख्यमंत्री बनने के बाद हम लोग शिक्षा को बहुत बढ़ाने का काम, आज हम लोग पढ़े लिखे नौजवान को शिक्षा दूत के नाम से सम्मान किया गया है। हमारे सरकार का नीति इस छत्तीसगढ़ में पढ़ाई को ज्यादा महत्व देना है। अब पढ़ाई को और हर प्रकार के नाच को आगे बढ़ाना है। छत्तीसगढ़ के लोगों के पास प्रतिभा बहुत है। प्रतिभा जैसे बच्चे लोगों को सरकार अगर मदद करेगा, छत्तीसगढ़ उत्सव में माननीय राज्यपाल महोदय देखकर खुश हुई और मुख्यमंत्री को बोले, 3 दिन का राज्योत्सव को एक सप्ताह करने का मांग की।